नमस्ते, प्रणाम। आप लोग सुनिए छोटा सा ये गारी गीत है अगुआ के लिए। कैसे अगुआ मना कर रहा है, अगुआ लोगों का यही काम होता है। सुनिए आप लोग। टीका मंगनी नथिया मंगनी दुल्हा के बाप से, टीका मंगनी नथिया मंगनी दुल्हा के बाप से, अगुआ ना देबे दिहले, अगुआ ना देबे दिहले कवाना दिमाग से, अगुआ ना देबे दिहले कवाना दिमाग से। यही से तो मन करे गारी दीही भाड़ के, यही से तो मन करे गारी दीही भाड़ के, अगुआ ना देबे दिहले कवाना दिमाग से, अगुआ ना देबे। हार मंगनी कंगन मंगनी दुल्हा के बाप से, हार मंगनी कंगन मंगनी दुल्हा के बाप से, अगुआ ना देबे दिहले, अगुआ ना देबे दिहले कवाना दिमाग से, अगुआ ना देबे दिहले। मन करे गारी देही उनकी बहना के लासार के, मन करे गारी दी उनका बहना के लासार के, अगुआ ना देबे दिहले कवाना दिमाग से, अगुआ ना देबे दिहले कवाना दिमाग से, अगुआ ना देबे दिहले। धन्यवाद दोस्तों।